बहुत मस्त मस्त संगवारी हो, आप मन के मया दुलार। त संगवारी हो, काली मनाए हन हमन पूरा के तिहार, अउ आज हरे पूरा के बिहान दिन। त कोन कोन चल दे हो मइके बीजा, तेला कमेंट में बताना। अउ मैं कभी नहीं गे हूँ। अउ संगवारी हो, आप मन थंबनेल देख के ही जान डले कि आज मैं आप मन ला का दिखाने वाली हूँ। चलो देरी ना करते हुए जल्दी से देखथन फटाक से कि मैं कौन कौन से ब्लाउज आप मन ला दिखाने वाली हूँ। अउ तीजा पोरा में पहनने वाली, पोरा तो मना डली, कल के तो देख ही चुके हो आप मन ह। त आज वो मतलब कि तीजा एक बार जाऊँ त कौन कौन से ब्लाउज पहनने वाली हूँ, ऊपर कौन कौन से डिजाइन बनाए हूँ, तेला देरी ना करते हुए चलो जल्दी से फटाक से देखथन। अउ ना संगवारी हो, भर भर के लाइक करना, बढ़िया बढ़िया से कमेंट करना। तीजा पोरा के तिहार हरे हमर सबो छत्तीसगढ़िया बहिनी भौजी मन के, दीदी मन के, त बढ़िया बढ़िया से कमेंट करना अउ शेयर घलक कर देना। अउ नवा आहू ते मन सब्सक्राइब कर लेना। तो चलो आज देखथन जल्दी से ब्लाउज कलेक्शन। संगवारी हो, देरी ना करते हुए फटाक से। तो संगवारी हो, देखो मोर अतना अकन ब्लाउज हावय, जेन ला मैं हा तीजा में पहिनने वाली हूँ। तो चलो जल्दी जल्दी से आप मन ला दिखात हूँ कि मैं कौन कौन से ब्लाउज डिजाइन बनाए हूँ। तो सबसे पहले ये गोल्डन ला दिखात हूँ संगवारी हो, एकदम मस्त हावय अउ सिंपल से हे। सामने बोट नेक डाले हूँ, पीछे चौकोन गला देख सकते हो आप मन, और पीछे हुक हे और सीक्वेंस वाला अस्तीन लगाए हूँ और मस्त सिंपल से ये देखो चौकोर गला और डोरी लगाए हूँ, लेस लगाए हूँ और अस्तीन ला देख सकते हो थ्री फोल्ड वाला। तो जल्दी जल्दी से दिखात हूँ संगवारी हो, वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाथे। और कैसे लागिस हे ये वाला हा, मतलब गोल्डन काबर बनाए हूँ संगवारी हो, गोल्डन ना कोई भी साड़ी में बढ़िया मैचिंग आ जाथे। तो ये सीक्वेंस अस्तीन लगा के बनाए हूँ एला, और कैसे लागिस तेला बताना हे। पीछे हुक वाला हरे, है ना। ये होगे फर्स्ट नंबर के। सेकंड ये वाला देखो, ये भी गोल्डन ही हरे, है ना, बनारसी कपड़ा में, और एकर पीछे डीप गोल हवे और एकर अस्तीन हे पफ स्लीव। और देखो यहाँ पे भी बढ़िया हल्का से चुन्नट और मोती लगे हवे। तो ये हरे पफ स्लीव, पफ स्लीव भी बहुत ज्यादा ही चलत हे संगवारी हो, बहुत ट्रेंड में हे। ये बनारसी कपड़ा, ये भी एकदम प्यारा ही हवे, है ना। ऐसन ब्लाउज में है ना कोई भी साड़ी मैचिंग आ जाथे, ऐसे करके करे हूँ। और ये कैसे लगत हे तेला कमेंट में जरूर से बताना। मस्त डीप गोला हवे गोल गला में, तो कैसे हे तेला आप मन जरूर से बताना। ये होगे मोर सेकंड। और थर्ड नंबर के देखो संगवारी हो, ये वाला बनाए हूँ, प्रिंसेस कट ही हरे और पीछे हे मस्त गोल से खुले हवे और यहू हर हरे पफ स्लीव और यहाँ पे लगे हे लटकन। सिंपल सिंपल से बनाए हूँ, मोला ना ज्यादा ही बोट नेक गला ही अच्छा लगथे, पीछे हल्का फुल्का खुले वाला हे, ज्यादा डीप भी अच्छा लगथे। और पफ स्लीव ही बनात हूँ मैं अभी अपन ब्लाउज ला सबो ला। तो यहू ब्लाउज कैसे हे तेन ला जरूर से कमेंट में बताना आप मन हर। और होगे चौथा नंबर के, तो चौथा नंबर के ये रेडीमेड वाला हरे, देख सकते हो आप मन, रेडीमेड ब्लाउज हरे और यहू पफ स्लीव ही हरे। तो मोला बता दो ना, मोला पफ स्लीव इतना अच्छा लगथे। और रेड कलर काबर कि कोई भी साड़ी में आ जाथे, ऐसे करके रेड कलर, रेड और गोल्डन, ब्लैक, ये तीनों ऐसे ब्लाउज कलर हरे कि कोई भी में भी सेटिंग हो जाथे। और हरे ये चौथा नंबर के रेड ब्लाउज, पूरा सीक्वेंस वाला हरे संगवारी हो, गोल्डन के सीक्वेंस लगे हवे और बोट नेक गला हरे, पूरा पैक वाला देख सकते हो आप मन हा। बोट नेक गला, प्रिंसेस कट सामने और सीक्वेंस लगे हे और अस्तीन थ्री फोल्ड। और एमे ना कुछ बनात ही बन संगवारी हो, है ना, गोटा पट्टी लेस हे और यहाँ पे लटकन लगे हे अस्तीन में, देख सकते हो आप मन हा। काबर कि ऐसन जब डिजाइन वाला दे देथे ना, तो फिर एमे कुछ बनाते ही नहीं बने। तो ये होगे चौथा नंबर के। अब लास्ट पांचवा नंबर के दिखात हूँ संगवारी हो। तो देख सकते हो पांचवा नंबर के ब्लाउज ला, जो कि बेल्ट पट्टी वाला हरे, पीछे हुक हवे, है ना, पीछे गला हे, डोरी हवे और अस्तीन ला देख सकते हो आप मन, थ्री फोल्ड। तो ये इतना प्यारा हे एकर साड़ी, तो मैं खुद ही बनाए हूँ, देखे हुई आप मन हा। और देखथन पहने के बाद कैसे दिखे। बस संगवारी हो, अतनी अकन हे तीजा से आबो तहन अउ नवा नवा सुग्घर सुग्घर लुगरा पाटा मिलही हमन ला तीजा में, है ना। अउ खरीदबो भी अउ मिलथे भी। तो चलो, अतनी अकन ही बनाए हूँ जो मैं तीजा पोरा में पहनने वाली हूँ। आप मन ला कैसे लागिस हे मोर ब्लाउज कलेक्शन, तेला कमेंट में जरूर से बताना। और फिर मिलेंगे हमन हा मइके जाके आप मन से। अब कते दिन जाहूँ तेला तो आप मन ला मैं हर बतात हूँ कि मैं हर जाहूँ करू भात के दिन संगवारी हो। तो चलो, ये वाला ब्लॉग ला ज्यादा लंबा नहीं ले जान, यहीं पे एंड करथन और मिलबोन अइसने नया नया सुग्घर सुग्घर तीजा पोरा के ब्लॉग के साथ।